अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। जांजगीर के हसौद के धमनी गांव म कुआं के सफाई करत बेरा जहरीला मीथेन गैस के चपेट म आके चार मजदूर के दर्दनाक मौत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रेणु जोगी ल चिट्ठी लिख के स्वर्गीय अजीत जोगी के निधन म दुख करे हे व्यक्त। चिट्ठी लिख के ए मुश्किल घड़ी म परिवार के संग संवेदना करे हे व्यक्त। कोरोना काल म कोरिया कलेक्टर, एसपी, सीओ के संग 15 बड़का अधिकारी मन सोशल डिस्टेंसिंग ल करिस तार-तार। बोटिंग के दौरान तस्वीर होइस वायरल। प्रदेश म लगातार कोरोना के बाढ़त मामला ल देखत हुए राजधानी के इंडोर स्टेडियम ल बनाए जात हे क्वारंटाइन सेंटर। स्टेडियम ल क्वारंटाइन सेंटर बनाए के तियारी हे जारी। केंद्र अउ राज्य सरकार के किसान विरोधी नीति के खिलाफ अखिल भारतीय किसान सभा के तत्वाधान म करे गइस देशव्यापी प्रदर्शन। 26 संगठन ले जुड़े कार्यकर्ता मन अध्यादेश के प्रति जला के जताइस विरोध। कलेक्टर मन संग कॉन्फ्रेंस म मुख्यमंत्री भूपेश बघेल जताइस भरोसा, कहिस छत्तीसगढ़ के कोरोना ले लड़ाई म जरूर होही जीत। ज्ञानेंद्र उपाध्याय के कांग्रेस प्रवेश ऊपर रेणु जोगी के आइस बयान, कहिस परिवार अभी हे गहरा शोक म, ए सब बात के नइ करना चाहत हन चिंतन। राजधानी के भाटागांव इलाका के जर्जर हो चुके पानी के टंकी ल डायनामाइट से ढहाए गइस। बता दिन कि 2 दिन पहिली अही पानी टंकी ल तोड़त बेरा दू मजदूर दब गे रहिस, जेमा से एक मजदूर के हो गे रहिस मौत। प्रदेश म तीन आईपीएस मन ल देहे गइस नवा जिम्मेदारी। एडीजी हिमांशु गुप्ता ल प्रशासन, एसआरपी कल्लूरी ल ट्रेनिंग अउ जीपी सिंह ल पुलिस एकेडमी के बनाए गइस डायरेक्टर। सूरजपुर क्षेत्र म 2 दिन के भीतर एक गर्भवती समेत दू मादा हाथी मन के मौत ले उठत दिखत हे कई सवाल। गंदा पानी या कोई अन्य हे मौत के कारण? राजधानी म युवक द्वारा अपन गर्लफ्रेंड के फोटो अउ वीडियो वायरल करे के धमकी देके पइसा अउ जेवर के मांग करे जाए के मामला आहे आघू। शिकायत के बाद पुलिस करिस आरोपी ल गिरफ्तार। शिक्षक मन ल लेके 15 जून के होही अहम कॉन्फ्रेंसिंग। पदोन्नति, क्रमोन्नति के अलावा ग्रेडेशन अउ सीनियरिटी लिस्ट ऊपर करे जाही चर्चा। चेकिंग के दौरान महासमुंद पुलिस एक संदिग्ध कार ले करोड़ों के नगदी करे हे बरामद। कार सवार उड़ीसा निवासी दू युवक मन ला करे गए हे गिरफ्तार। रायपुर के अभनपुर म होइस बड़का अउ खतरनाक सड़क हादसा। तेज रफ्तार ट्रक के चपेट म आए ले महिला के होइस दर्दनाक मौत, शरीर के होइस दो टुकड़ा। छत्तीसगढ़ होटल रेस्टोरेंट एसोसिएशन के पदाधिकारी मन सीएम भूपेश बघेल ले करिस मुलाकात। होटल अउ रेस्टोरेंट जल्द खोलवाए बर करिस आग्रह। हफ्ता भर म खोले जाए के सीएम दिहिस आश्वासन। कबीरधाम जिला म चाइल्ड लाइन 1098 आस्था समिति के टीम गांव-गांव जाके कोरोना वायरस के रोकथाम अउ बचाव बर बतावत हे उपाय। कवर्धा थाना कोतवाली अंतर्गत तीन ढाबा संचालक ऊपर होइस कार्रवाई। ढाबा म लोगन ल बइठा के खवात रहिन खाना। राजनांदगांव के अंबागढ़ चौकी ब्लॉक के अंतर्गत ग्राम चिल्हाटी म प्रेमी युगल ह फांसी लगा के आत्महत्या कर लिहिस। जानकारी के अनुसार ग्राम चिल्हाटी के उमेश मंडावी अउ ग्राम पेंदलकुही के नाबालिग खिलेश्वरी नेताम ह रात ले लापता रहिस, जेकर बाद बिहनिया दूनों झन के लाश मिले के सूचना मिलिस। मौका म चिल्हाटी पुलिस पहुंच के अपन कार्रवाई करिस। थाना प्रभारी बताइस के मामला प्रेम प्रसंग के रहिस। भाजपा के नवा अभियान के शुरुआत राज्यसभा सांसद सरोज पांडेय ह करिस, जेन म भाजपा ह प्रधानमंत्री के चिट्ठी ल 25 लाख घर तक पहुंचाए के लक्ष्य रखे हे, जेकर औपचारिक शुरुआत करत हुए राष्ट्रीय महासचिव सरोज पांडेय ह राजनांदगांव के अलग-अलग वार्ड म पहुंच के लोगन ल प्रधानमंत्री के चिट्ठी सौंपिस। बेमेतरा जिला के नवागढ़ ब्लॉक के ग्राम पंचायत खैरा म सचिव ल पंचायत ले हटाए के मांग ल लेके ग्रामीण मन रायपुर बिलासपुर नेशनल हाईवे ल करिस चक्का जाम। नवागढ़ सीओ अउ एसडीएम पहुंच के ग्रामीण मन ल लिखित आश्वासन दिहिस, जेकर बाद ग्रामीण मन होइस शांत। मुखबिरी ले पुलिस ल सूचना मिलिस कि एक युवक मेर चोरी के तीन बोरी शक्कर हवय अउ बिलासपुर पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल के दिशा निर्देश म मस्तूरी थाना प्रभारी फैजुल शाह ह तत्परता दिखात हुए पेट्रोलिंग पार्टी ल रवाना करिस। पुलिस टीम ह आरोपी रामलाल धीवर गतौरा निवासी के घर ले चोरी करे गए तीन बोरी शक्कर जब्त करिस, जेकर कीमत 5700 रुपया बताए जावत हे। आरोपी ह ट्रेन के ट्रैक म करत रहिस चोरी, भेजे गइस न्यायिक रिमांड म। छत्तीसगढ़ शासन के मध्याह्न भोजन योजना, जेमा लइका मन सुपोषित होके स्वस्थ तन अउ मन ले शिक्षा ग्रहण कर सकय, फेर कोरोना संक्रमण काल ल देखत हुए स्कूल मन नइ लग पाए के कारण लइका मन के हक के राशन ल उनकर पालक मन ल वितरित करे जाथे। एखर अंतर्गत समीप के ग्राम गुड़ी के शासकीय मिडिल स्कूल म बुधवार के मस्तूरी जनपद उपाध्यक्ष मितेश सिंह ठाकुर के मुख्य अतिथि म शासन के नियम के पूर्णतः पालन अउ सामाजिक दूरी ल ध्यान म रखत हुए स्कूली बच्चा मन के पालक मन ल सूखा राशन वितरण करे गइस। ग्राम पंचायत गुड़ी में सूखा राशन शासन के द्वारा जो वितरण किया जा रहा है, उसके लिए ग्राम गुड़ी में आज इनका कार्यक्रम रखा गया है। इसके लिए हम लोग आए थे, हमारे जनपद सदस्य और ग्राम के वरिष्ठ लोग। छत्तीसगढ़ शासन द्वारा जो मध्याह्न भोजन बच्चे लोगों को दिया जाता है, वो मध्याह्न भोजन बच्चे लोगों की अनुपस्थिति में जो अभी कोविड-19 चल रहा है, उसमें बच्चे लोग स्कूल आ नहीं पा रहे हैं, इस कारण से उन लोगों को सूखा राशन दिया जा रहा है। इस उपलक्ष्य में आज ग्राम गुड़ी में आयोजन रखा गया था। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।